हाँ, हेलो। हेलो, हाँ सर जी, नमस्कार। मैं हमर छत्तीसगढ़ कॉल सेंटर से बात कर रहा हूँ। मुझे आपके बारे में थोड़ी सी जानकारी चाहिए, उसके लिए मुझे सिर्फ 10 मिनट का टाइम चाहिए। अच्छा, ते अभी मोर करा 10 मिनट के समय मांगत हस? साले कुछ देर बाद होही तहन मोर एटीएम में 10,000 पैसा हे कहिके बोलबे, हैं? ओकर बाद साला तोर एटीएम बंद होने वाला हे कहिके मोर एटीएम के नंबर ला मांगबे। साले अइसने कहि कहि के छत्तीसगढ़ के आदमी लूटत हो। अरे अरे सर, आप गलत समझ रहे हो। तऊ का लगास रे साले? मैं आपके मनरेगा, शौचालय, स्मार्ट कार्ड और राशन कार्ड इत्यादि के बारे में जानकारी चाहता हूँ। अइसे का? अच्छा, त ये बात हे। त उही ल पहिली नइ बताय रहते गा? सर, आप बताने का मौका दोगे तभी तो बताऊंगा ना। अच्छा, हाँ, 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 बोल, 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 बोल। रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। त अउ एक आध ठन योजना निकले हे का गा, टीवी फीवी बांटे वाला, वही तो बताबे भाई। हाँ सर जी, अभी जो मैं पूछ रहा हूँ उसका जवाब दो ना। अउ सुन तो गा, वो जो शुरू में गारी वारी दे रहे हों, तेला दिल से मत लेबे भाई। अउ मोर नंबर ला ना फट ले नोट करके रख ले रहते हैं। हाँ। हाँ, आपके परिवार में कितने सदस्य हैं? अइसे, हाँ, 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 रुक, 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 गिन के बतात हूँ। अब मैं हा एक हो गेंव, अउ हमर बाई दू, अउ लइका वइका, अउ त सुन तो गा, वो डोकरी डोकरा ला छोड़ के बताऊँ का? का हे ना, वो झगड़ा वगैरह हो गया, मोर दिमाग खराब हो जाथे अपन। अरे सर जी, राशन कार्ड में जितने सदस्य का नाम है उतना बताओ ना। ओमे छह झन हे गा। हाँ। मनरेगा में रोजगार कितने दिनों का मिलता है? कहाँ साले ला, इहाँ 100 दिन के बोलथे, इहाँ 2 हफ्ता में साले बंद कर देथे काम ला, पैसा कौड़ी नइ हे कहिके। आपके रोजगार का पैसा आपको कितने दिन बाद मिल जाता है? कहाँ साहब, इहाँ 2-3 महीना मिल जाही कथे, इहाँ साले हमर 2 साल के होगे साले चेक ह माढ़े माढ़े दियार खात साले ला। आपके परिवार का स्मार्ट कार्ड बना है कि नहीं? हव साहब, अब बने त हाबे, लेकिन इहाँ बुखार हे कि कहूँ एक कनक जाबे तो डॉक्टर मन 3 दिन, 4 दिन ले सुता देथे। हव, अउ घेरी बेरी वो ग्लूकोज के बाटल ल खुसेरत रथे। आपके यहाँ शौचालय बना है कि नहीं? हाँ, हाँ, बने त हाबे साहब, लेकिन का दुख ला बताओं, इहाँ साले एक कनक बइठन नी भाय, बइठबे त धंधा गे हे तइसे लागथे भइया। यहू कोई टॉयलेट हे साले हा, ओकर ले त मोर वो 10 काठा वाला टॉयलेट बने हे। लोटा ल धर अउ फट ले कोंटा म जाके बइठ ठसन से हवा में। हाँ, अउ मोर नंबर ला लो। साले काट दिस गा। राम राम गा संगवारी हो। वीडियो पसंद आइस होही त जरूर कमेंट करहू। अउ लाइक भी कर दू। अउ वीडियो पसंद आही त हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। धन्यवाद। रेडी। एक्शन तो बोले बाप। हव साहब, बने त हाबे, लेकिन वो साले अब बुखार हे कहिके जाथन तब डॉक्टर मन 3 दिन, 4 दिन ले सुखो।